लहचहयसन हई नया फैशन, लहचहयसन हई नया फैशन, रंग अंग दुनो चटकार में देखे वाला सामान ह देखिल आइल बाटे बाजार में, देखे वाला सामान ह देखिल आइल बाटे सामान बाजार में। देखला पे लागे 12 बरिस के होई, 40 बरिस के ना होई कही कोई, काहे की हो आजुकल फैशन के दिन बा औरी हो बाटेले निहार में, देखे वाला सामान ह देखिल आइल बाटे बाजार में, देखे वाला सामान ह देखिल आइल बाटे बाजार में। लहचहयसन हई नया फैशन, रंग अंग दुनो चटकार।